अपना अपना घरे फसल बिहार के तमाम नुक्कड़ कलाकार कैसे कह रहल बाड़े। लॉकडाउन कैले बड़ुए लाचार, तनी हमरो पकड़ी ना विचार। लॉकडाउन कैले बड़ुए लाचार, तनी हमरो पकड़ी ना विचार। कलाकार हई भूख हमरो लागेला सरकार। कलाकार हई छोट मोट हमरो बा परिवार। कलाकार हई भूख हमरो लागेला सरकार। जब जब कहानी रउआ गावे गावे गईनी, राउर संदेश नाटक कक के सुनैनी। हो जब जब कहानी रउआ गावे गावे गईनी, राउर संदेश नाटक कक के सुनैनी। जिंदगी नाटक हो गईल बा हमार, जेने देखियो ने लऊ के अन्हार। कलाकार हई भूख हमरो लागेला सरकार। कलाकार हई छोट मोट हमरो बा परिवार। अरे तीन तीन गो सोर और कैनी एक दिन में, सालो भर तबहू रही कर्जा ऋण में। तीन तीन गो सोर और कैनी एक दिन में, सालो भर तबहू रही कर्जा ऋण में। मेहरी मारे लेता ना बार बार, राशन देत नहीं के बेचाना उधार। कलाकार हई भूख हमरो लागेला सरकार। कलाकार हई छोट मोट हमरो बा परिवार। ना दोसर काम आवे ना बाटे नौकरी, नाटके बपुंजी पगहा नाटके बाटो परी। ना दोसर काम आवे ना बाटे नौकरी, नाटके बपुंजी पगहा नाटके बाटो परी। तया तने हमनी बकदी उपकार, हरदम खाती कुछ हो जाए जोगाड़। कलाकार हई भूख हमरो लागेला सरकार। कलाकार हई छोट मोट हमरो बा परिवार। लॉकडाउन कैले बड़ुए लाचार,
कलाकार हई भूख हमरो लागेला सरकार कलाकार हई छोट मोट हमरो बा परिवार कलाकार हई भूख हमरो लागेला सरकार। बहरहाल बिहार के तमाम नुक्कड़ कलाकार की ओर से अर्जी लगा दिहल गइल बा। अब मर्जी बा सरकार की कि वो कौना तरीका से या कैसे अपना नुक्कड़ कलाकार लोगिन के मदद करिए। हाँ, आरा टाकीज के तमाम दर्शक लोगिन से हमार व्यक्तिगत रूप से अनुरोध रही कि रावा सभे में जे भी शक्ति सामर्थ्यवान बा वो यदि कोनो कलाकार के व्यक्तिगत रूप से मदद के चाहे तो रावा सभे कमेंट बॉक्स में कमेंट करब वो कलाकार के नाम नंबर रुआ के दे दिए। इस तरीका से कलाकार लोग के कुछ मदद मिल गई। अब फिर मिला था नहीं अगला वीडियो के साथ है एगो नया बात लेके एगो नया मुद्दा लेके। तब तक खातिर आज्ञा दी। नमस्कार, प्रणाम।